यो तन्नै ठीक कोनी करा बापू। बेटी, मन्नै जो करया सब किमे ठीक करया है। जाके अपणी फीस भर आ चुपचाप। इसी बेटी राम सब नै देवै। मन्नै मेरी लड़की पे पूरा विश्वास है। अर तैं तेरा बैग तैयार राखिए, मन्नै पूरी तैयारी कर राखी है आगे। किमे भी याद कोनी रहता। जो चीज जड़ै धरी सै ना, उड़ै धरी भूल जाऊं सूं। दिमाग खराब हो गया। ओ तेरी के, म्हैसां दी सानी गेरनी थी, वो भी कोनी करया काम। ओ बापू, बापू, तू भी के सारी हाण काम में लागा रहवै है? ला, मैं तेरा हाथ बटा दूं। देख, कुकर पसीना में बावला हो रहा है। बेटी, काम तो करना ही पड़ेगा। अर मैं तो इतनी नाट राखी तै, उरै ना आया कर खेत में, फेर भी आ जा है तैं। तैं अपना काम कर, तेरा काम पढ़ाई का है, ये काम तो मैं ही करूँगा, और कौन करेगा? बापू, मन्नै बेरा है, मैं अपना पूरा पढ़ के अर फेर आई हूँ। माँ के जाए पाछे तो तन्नै ए तो मेरे ती पाल पोस के इतना बड़ा करा है। मैं तेरा हाथ नहीं बटाऊंगी तो फिर मैं किस काम की रही? काम और घणे हैं बेटी, घर के काम करण लाग रही। बापू, मैं घर के काम भी कर लूंगी। माना मेरा कोई भाई कोनी, लेकिन उसकी कमी तेरे ती महसूस कोनी होण दूं मैं। ला, या सानी तो भैंसां के मैं गेर आऊंगी, अर तावळ करके आ जा, घर नै रोटी बना राखी है। अर तन्नै बेरा है, तेरे बिना मैं खाऊं कोनी। या भावना भी है ना, पूरी जिद्दी सै, अपना काम करके मानी। या बेटी मेरी के बेटां तै कम सै? इसी बेटी राम सब नै देवै। अरे भुरिया। राम राम सरपंच। अरे राम राम, राम राम। कड़ै घूमै है तू? कई दिन हो गए, मैं तो सोचा ले भाई नै मिल आऊं, तू याद ही नहीं करता यार। आज इस गरीब के कुकर आणा सरपंच साहब? अरे, अरे, या बात कुकर कै, भाई है तू मेरा। भाभी के जाए पाछे बहुत मेहनत करा भाई तू। और बालक बच्चे भाई? ठीक सै सरपंच साहब। गुड़िया? सारे ठीक सै सरपंच साहब। चलो बढ़िया है भाई, गुड़िया पढ़ाई करदी होगी ठीक है? हाँ, बढ़िया करे है जी पढ़ाई। तू भी भाई माड़ा हो गया भाई, खेती बाड़ी में लाग्या रह है, हैं? ना माड़ा तो कदे के है, भाई, काम तो करना भाइयां ने भी याद कर लिया कर भाई, हैं? भाइयां बिना के सै आज की डेट में? ना किम्मे कोनी सरपंच साहब। किम्मे काम हो ना बता दिए, मेरे लायक कोई भी काम हो, मैं भाई खातर तैयार पाऊंगा। सरपंच साहब, आप किसी बात करो, जब मन्नै किमे काम होगा ना, पूरा गाम नै छोड़ के सबसे पहला आपने ही बताऊंगा। अरे। मैं आपने बताता आया हूँ सरपंच साहब, जब मन्नै कोई बड़ा भाई मान्या है ना, आप ही हो सरपंच साहब। बस इससे प्यार में तो मरूँ हूँ मैं। मन्नै बेरा है तू मेरा लाडला भाई है, और मदद बहुत करी थी तन्नै मेरी सरपंची में, ठीक है? करूँगा क्यों नहीं सरपंच साहब, आप भाई हो मेरे। अच्छा, और बता, घर परिवार में सारे ठीक है? सारे राजी खुशी। बेबे कौन सी क्लास में होगी भाई? वो 11वीं क्लास में होगी जी, 12वीं क्लास में हो जाएगी। ओहो, पढ़ाई में होशियार होगी भाई। पढ़ाई में ठीक ठाक है जी। मेहनत करा खेत ना बालकां पे। बस वाए है जी, जो है मेरा जो। ना, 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 नाम रोशन करेगी एक ना एक दिन अपना वा। पूरा जी, पूरा विश्वास सै मन्नै। भाई, नू है जमाना नै देखते हुए ना, मैं छोरी नै टाइम पे ब्याह दे तो बहुत बढ़िया है, हैं? या किसी बात करो सरपंच साहब, मन्नै मेरी छोरी पे पूरा अभिमान सै। बात ठीक सै तेरी। वा मेरे बिना किम्मे नहीं और उस बिना मैं किम्मे नहीं सरपंच साहब। देखो, आज का जमाना है ना, बहुत तेज सै, फिर भी अपने टाइम पे ब्याह दे ना बालकां नै तो बहुत बढ़िया होया करे। वा थारी बात ठीक सै, मेरा कह्या तै बाहर छोरी कद्दे कोन जा मेरी। बात तो ले भाई, माँ बाप के संस्कार है ना, बालकां नै बहुत अच्छे लागे हैं और आपने संस्कार बहुत दे रखे हैं, बहुत अच्छी लड़की है वा, फिर भी समाज नै देखते हुए ब्याह देनी चाहिए। सारे काम में मेरे हाथ बटान लाग रही वा। बड़ी अच्छी बात भाई। ले भाई भुरिया, मैं चालूं हूँ भाई, मन्नै और भी काम है। ठीक सै भाई साहब, हैं? ठीक है सरपंच साहब। अच्छा भाई, अच्छा, चाय पाणी तो ली। अरे, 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 तेरी ए पीऊँ यार, कमाल कर दिया, फिर पीऊँगा भाई की। इब तो एक दो और मिल आऊँ मैं, ठीक है ना भाई? ठीक है सर। ठीक है भाई, ठीक। ठीक है। भावना, ए बेटी, सारा दिन काम में लागी रहे, तेरा बापू धोरै बैठ जाया कर थोड़ी देर, मेरा भी जी राजी हो जाएगा। या भी छोरी मानने नहीं भाई, काम ही करी जाएंगे। आगी बापू। थोड़ा काम बच रहा था घर का, वो करण लागी थी। मैं भी या बात करूँ था, सारा दिन काम में लागी रहे, जब देखो काम, काम। कितनी बार कह दी बेटा, पढ़ाई में ध्यान दे, पढ़ाई में, पढ़ाई काम आओगी तेरे, काम तो मैं रह्या करण नै। पढ़ाई भी करूँ बापू, लेकिन यो काम मैं नहीं करूँगी तो कौन करेगा? वो तो ठीक सै। और सुना, पढ़ाई ठीक चल रही तेरी? ठीक चालै बापू, मेरी 11वीं हो ली नै, इब स्कूल जाके आई थी, तो 12वीं के एडमिशन खातर 20,000 रुपये चाहिए, अर वे इब्बे जमा कराने पड़ेंगे। ठीक सै बेटी, पीसे तो करा देंगे जमा। मैं न्यू कहूँ था कि आपां नै फसल बो राखी चणा की, ये हो जाए ढंग सिर, मंडी में बढ़िया सा भा लाग के रुपये आ जाएंगे। थोड़े तेरे स्कूल के मास्टर डट ज्या तो बात कर ली। बापू, मन्नै बात करी थी, मास्टर कोनी माना। न्यू बोला, 12वीं में एडमिशन खातर ये फीस पहले ही जमा करानी पड़े है। कोई ना बेटी, किमे ना किमे जुगाड़ करूँगा मैं, तैं चिंता ना करे। तन्नै चिंता करण की कोई जरूरत कोनी, इबे तेरा बापू बैठा है। के बात करै है बापू? तू न्यू कह फसल बेच कर रुपये लेकर आओगा, या फसल के इब तैयार हुई है? साची बता बापू, कड़े तै लेकर आओगा तू रुपये? अरे मेरी बावली बेटी, तू चिंता ना करे, या फसल तैयार होगी जद हो जाएगी। तेरी फीस का इंतजाम मैं जरूर करूँगा। बापू, तू किसे का आगा हाथ ना फैलाइए। मन्नै बस इतना बेरा है, मेरी 12वीं तै जरूरी तेरी इज्जत है। बेटी, मैं इसा कोई काम कोनी करूँ जिस तै तन्नै चिंता करनी पड़े, अर मैं तेरा फीस का इंतजाम कर दूंगा। मैं एक बार हो आऊँ सूं किते, फिर बाद में आके बात करांगे इस बारे में। ठीक सै। अरे सोनू, वा गाल बणा भाई, देख का नहीं एक बार भाई, काम जोड़्या कि ना जोड़्या? सरकार ने ग्रांट दे राखी है भाई, गांव का काम करना है, विकास करना है, आगे भी सरपंच में लड़ना आपां ने। जा भाई एक बार देख का। राम राम सरपंच साहब। ओहो भूरिया, आ भाई, बैठ भाई, बैठ। आ भाई भूरिया, क्यूकर आणे हो भाई? बस बढ़िया सरपंच साहब, थम सुनाओ। ठीक सै तबीयत? बढ़िया भाई, परमात्मा की देन है, ठीक हाँ। किमे भूरिया यार, उदास सा लागे तू यार, के बात होगी भाई? ना सरपंच साहब, इसी कोई बात कोनी उदास आली तो। ना भाई। थमने तो बेरा है, आजकल खेती बाड़ी का ऐसा ही काम है, लेट सवेर चालती रह सै, कदे जल्दी हो जाए फसल, कदे टाइम लाग जाए है, राम का किमे भरोसा कोनी। भाई, परमात्मा की देन है, टाइम पे होगी फसल भी। इस्से ने देना है और इस्से ने लेना है। सीधी नीत होगी तो फसल अच्छी हो जाएगी। सब भगवान की कृपा है भाई। बता। रही बात सरपंच साहब, तमने तो मेरा घर ती दौड़ हाप की। बिल्कुल है भाई। सारा बेरा है। बिल्कुल। मैं किसा सूं, किसा नहीं। मेरी भाभी भी बहुत अच्छी लुगाई थी भाई, और उसके जाए पाछे तन्ने तो घर संभाला है, बालक तन्ने पढ़ाए। आज तो सरपंच साहब आप तै मैं आस लेकर आया था। यार भाई धोरै आस लेकर आया करें, काम बता। न्यू है सरपंच साहब, वो छोरी है ना स्कूल में जा है। ठीक है। तो मास्टर ने उसकी फीस की कही थी। अच्छा। ये फसल होगी, जद का जाके फीस का इंतजाम होगा मेरे पर तो। मैं सोचा सरपंच साहब धोरै चालां हाँ कि मेरा रुपया की साथ दो, तो थारी बड़ी मेहरबानी होगी। भाई भूरिये, या बात तो कुकर कह दी यार तन्ने। भाई धोरै आया है तू, साथ दांगे। देख, तन्ने ही बेरा है, आजकल का जमाना बड़ा खराब है। लोग रुपये तो ले जा हैं अर उल्टे देण का नाम ही नहीं लेंदे। नाटूं कोनी तन्ने, पर एक छोटा हा काम कर दे किमे टूम ठेकरी या किमे धर दे, तो भाई मेरा ही बचाव रह जाएगा अर तन्ने रुपये दे दूंगा अर छोरी की पढ़ाई भी पूरी हो जाएगी। इसमें बुरा मानने वाली बात कोनी। देख, मैं भी बालकां की खातर करूँ हूँ, मेरे भी छोटे छोटे बालक हैं। सरपंच साहब, वो तो सारी बात मान लूँगा मैं, टूम ठेकरी की तो सै कोनी मेरे पे इब्बे फिलहाल, बाकी थारी रकम मैं सूद समेत वापिस कर दूंगा, इस बात की मैं गारंटी दूं तमने। भाई, मन्ने बेरा है, तेरा दिल बहुत बड़ा है, बहुत बढ़िया आदमी है तू, अर इतनी मदद करी थी तन्ने सरपंची का इलेक्शन में, किसे ने भी ना करी, मैं तन्ने नाटूं कोनी। बस एक नू हो जांदी के भाई किमे चीज धरी है, मेरे रुपये आ जाएंगे, नहीं तो दुनिया मार गई यार। सरपंच साहब, आपने तो सारा बेरा है, मेरे पे तो ले दे के एक खुड बाटा आओ सै, वो भी मैं थमने दे दूंगा, तो मैं किस तरह तो खाऊंगा, किस तरह पालन पोषण करूंगा मेरे बाळकां का? सरपंच साहब, मेरे पे तो है नहीं भी, ले दे के या मेरी इज्जत सै, वा थारे चरणां में धरूं सूं, इब तम देख लो। रे भूरिया, यू के करे है तू? सरपंच साहब, मैं आपने इतना विश्वास दिलाऊं हूँ, मेरी फसल बिक्यां पाछै आपकी एक एक पाई चुका दूंगा। बस मेरी छोरी का एडमिशन हो जाना है, मन्ने इसते बढ़िया और किम्मे कोनी। नू ना करा भूरिया यार, मेरा जी दुख पावा अभी। सरपंच साहब, जब मेरी छोरी की फीस नहीं भरी गई ना, मैं तो जीते जी मर जाऊंगा। मैं बैठा रे, मैं भाई ने दूंगा। या आस लेके मैं थारे धोरै आया था। अरे तेरी छोरी मेरी छोरी में अंतर है के? ले, ये रुपये ले तू और छोरी का दाखला करा, ठीक है ना? ठीक है सरपंच साहब, थारा बहुत बहुत धन्यवाद, थारी पाई पाई चुकाऊंगा मैं। या बात क्या कहना, दिल ना दुखाओ यार। ठीक है जी। ठीक है, हैं? भावना, ट्यूशन जाएगी के? तन्ने कोई काम कोनी के, फिर आ गया मेरे पीछे पीछे। पीछे आने ने के, पूछी तो है। नू बता, तेरा 12वीं के दाखले का के रहा, हो गया के दाखला? होया हो चाहे ना होया हो, तेरे ते के मतलब? मतलब क्या था कोनी? मैं तन्ने पसंद करूँ सूं अर तेरे ते ब्याह भी करूँगा। मन्ने तेरी सारी सुन राखी सै, लेकिन अपना कोई भविष्य कोनी। मेरे ऊपर मेरे बाप की जिम्मेदारी है, मैं उसका भरोसा कोन तोड़ सकूं। नू ना बोले, मैं तेरे बिना मर जाऊंगा। शाम ने घर आऊंगा तेरे। भावना बेटी, ए भावना। हाँ बापू। ले मेरी बेटी, तेरी फीस का इंतजाम हो गया है, ले भरवा दिए। या तो बहुत अच्छी बात है बापू। चलो, एक टेंशन तो मिटी मेरी। बापू, यो के? यो साफा तो तू हमेशा पहने रहा करता, आज न्यू कुकर खोल रखा है? खुल गया था बेटी आपे, मन्ने कोन खोल्या। साची बताइए बापू, ये पीसे तू कड़े तै लाया है? साची के बताऊं, तेरी फीस का इंतजाम कर लिया है मैं। बापू, तू मेरे तै झूठ ना बोल। तू सारी दुनिया तै झूठ बोल सके है, लेकिन मेरे तै नहीं। बेटी, मैं तेरे खातर किमे भी कर सकूं हूँ, तन्ने इस बात का बेरा है ना? तो क्यां तै इतनी चिंता कर रही है तै? कित तै ल्याया? बापू, मन्ने तेरे ती कही थी, मेरी पढ़ाई तै जरूरी तेरी इज्जत सै। अर यो काम करके तन्ने गर्व नहीं, मेरा सिर झुकाया है। सिर कोन झुकाया बेटी, साची बताऊं, ये रुपये मैं सरपंच पै ल्याया सूं, हाथ उधारे। उसकी पाई पाई चुका दूंगा, अपनी फसल के रुपये आ जाएंगे, फिर दे दूंगा उसके रुपये। आज तन्ने मेरे ती शर्मिंदा कर दिया बापू। बेटी, मन्ने तो सारी उम्र इन खेतां में ध्याड़े भुगते हैं, सारी उम्र दुखी रहा हूँ मैं इनमें, लेकिन मैं कोन चाहता तै भी मेरी ढाल नुए दुखी रहवे। मेरी तो बस इतनी इच्छा है, तै पढ़ लिख के एक बड्डी अफसर बने और तेरा ब्याह देखूं मैं। यो तन्ने ठीक कोनी करा बापू। बेटी, मन्ने जो करया सब किमे ठीक करया है। जाके अपनी फीस भर आ चुपचाप। देख बस सूरजमल, बहुत बढ़िया लड़की है और मेरा दोस्त की है वा, बहुत संस्कारिक, ज्ञानी और बाबू का काम में इतना हाथ बटावा है। अच्छा। और बाकी भाई संजोग तो ऊपर आला बनावा है। वो तो है। हाँ। बाकी बुला रख्या मन्ने, इब आण नै हो रहा होगा बस ले। सारी बात कर लेंगे बैठ के। हाँ। राम राम सरपंच साहब। अरे राम राम भूरिया, आ जा, आ जा, बैठ भूरिया। सुनाओ सरपंच साहब। यो अपना सूरजमल भाई है, यो आ रहा था, बैठे थे बतलावां थे, फिर परिवार का बारा में भी चर्चा होण लागी। यो पूछण लागे के भाई छोरा के करे है, रिश्ता रुश्ता की बात करण खातर लागे। छोरा हरियाणा पुलिस में लाग रहा है। अच्छा जी। और 8 किल्ले आवे हैं। मन्ने बताई भाई, मेरा दोस्त है, उसकी लड़की है, वो संस्कारी, मैं उसका करावांगे। इसते बढ़िया और के बात होगी सरपंच साहब? गाम का सरपंच मेरी छोरी का रिश्ता लेके आया सै, हम तो धन्य हो गए सरपंच साहब। एक बार छोरी ते बात कर लिए, बाकी मेरा कह्या नाटै कोनी वा। ना सरपंच साहब, वा कह्या आपका के, किसे का कोनी नाटै वा। कोई डिमांड हो तो बताओ जी आप। देखो जी, हमारी तो छोटी सी मांग है एक, बुढ़ापा में हमारी सेवा कर दे और परिवार की बेल आगे बढ़ा दे। देखो जी, मन्ने मेरी लड़की पे पूरा विश्वास है, वा थारा परिवार ने सदा खुश रखेगी। भूरिया, फेर कहूँ हूँ मैं तन्ने, एक बार बेटी पर जरूर पूछ ले। सरपंच साहब, आप कमाल करो हो, मन्ने आप ती बड्डा भाई मान राख्या है और मेरा कह्या कदे कोनी टाले, आप चिंता ना करो। चलो, बहुत बढ़िया भाई। ठीक है सरपंच साहब। रिश्ता पक्का समझां जी। बिल्कुल जी। अर भूरिया, एक दिन इन्हें ले आऊंगा मैं, अपनी छोरी ने पुचकार जांगे और फिर आगे ब्याह की तैयारी करांगे। ठीक है सरपंच साहब। ठीक है जी, राम राम जी, राम राम। भावना, ए भावना। तू आड़े क्यों आ गया? मैंने तेरे ते मना करी थी ना। मैंने कही थी ना तेरे ते, मैं जरूर आऊंगा तेरे ते मिलण। तू पागल है के? मेरा बापू आण नै हो रहा है, मरवाओगा मन्ने? चला जा आड़े ते। या के बात करे, मैं मेरी जान जोखिम में डाल के आ रहा हूँ मेरे घर क्यां ते छुप छाप के। मन्ने किमे कोनी बेरा, तू बस चला जा आड़े ते, कोई देख लेगा आपां ने। देख भावना, मन्ने कोनी बेरा क्याहें का भी, मन्ने घणे साल हो लिए नू बाट देखते देखते, के ते इब भी मेरे गैल ब्याह करेगी, इब भी ब्याह करेगी। इब मन्ने नी बेरा, के तो तै हाँ भर दे, अर नी तो फिर काल देख लिए सवेरे तेरे खेत में मरा पाऊंगा उरे मैं। तू के बात करण लाग रहा है? तन्ने सारी बातां का बेरा है। मेरे बाबू का मेरे सिवा और कोई कोनी। और मेरा कौन है तेरे सिवा? मैं तेरे ते ब्याह करना चाहूँ भावना, तै नू ना करे। तू के बात करे है यो? मेरे बापू ने मेरे पे मुंह धो रखा है, मैं उसका भरोसा कुकर तोड़ सकूं हूँ? भावना, तै मेरी जिंदगी सै, मन्ने नी बेरा क्याहें का भी, मैं काल आऊंगा तेरे धोरे, अर तै तेरा बैग तैयार राखिए, मैंने पूरी तैयारी कर राखी है आगे। आपां यो सब किमे छोड़ छाड़ के अर चलांगे उरे ते। भूरिया। आओ सरपंच साहब। मैं या के सुणन लाग रहा हूँ भाई? के हो गया सरपंच साहब? मन्ने सुनी है गाम में बेबे धोरे कोए छोरा आवे है। यो के कहो सरपंच साहब? भाई, मैं नहीं कहंदा, गाम रुक्के मारे है। गाम राम किमे रुक्के मारदा हो, मन्ने मेरी छोरी पे पूरा भरोसा है सरपंच साहब। भूरिया, तन्ने तेरी छोरी पे विश्वास है ना, मन्ने भी मेरी बेटी पे पूरा विश्वास है। पर यो गाम झूठा कोनी बनाया जा। और वो सूरजमल था, वो भी रिश्ता तोड़ गया यार। रिश्ता तोड़ गए? सरपंच साहब, यो के बोलण लाग रहे हो आप? मन्ने मेरी छोरी पे पूरा भरोसा सै, इसी बात कोनी हो सके। जब उनने किमे बात बूझनी थी, मेरे धोरे आते, मेरी छोरी ते बात करते, मेरे ते करते, नू थोड़ी होया करे। भाई भूरिया, देख, वो तो नाट गया ब्याह ते। और इतना विश्वास है मन्ने तेरे ऊपर और छोरी के ऊपर, वा गलत कदम उठावे कोनी। और बाकी एक बात और कहूंगा, फिर भी भाई अपने घरां तहकीकात कर लिए, पूछ लिए, ठीक है ना, जमाना खराब है। ठीक है भाई भूरिया। ए भगवान, यो तन्ने के करया? मेरी छोरी इसा कद्दे कदम कोन ठावै, जिसतै मेरी इज्जत पै बात आवै। मैं तो जीते जी मर गया भगवान। भावना, भावना। चिराग, एक बार फेर सोच ले, आपां यो सही तो करण लाग रह्या ना? इब सोचना के है, मैंने सारी तैयारी कर राखी है। तै एक काम कर, जल्दी जा अर तेरा बैग लिया। आपां किमे गलत कोन करण लाग रहे। के बात भावना, हाथ दे तेरा जल्दी, कोई देख लेगा आपां नै। चल जल्दी चालां। मैं यो कोनी कर सकती। तन्नै बेरा है, बार-बार बापू ती देख के मेरे मन में यो ख्याल आ सै कि जब मैं उसनै छोड़ के चली गई, फिर उसका के होगा? वो क्यूकर मेरे बिना रहोगा? सारी जिंदगी उसने मेरे ती आगे बढ़ान में निकाल दी। अर मैं अपने स्वार्थ खातर उस ती नू छोड़ के चली जाऊं? भावना, या तै किसी बात करे सै? किम्मे कोनी, वक्त के गैल सारे अपने आप समझ जावेंगे। चाल इब जल्दी, कोई देख लेगा नी तो। ना चिराग, बापू कोई सहारा मैं कोनी आ। उसने अपनी सारी जिंदगी मेरे पे भरोसा करके नू काट दी कि मेरी छोरी मेरा सिर गर्व तै ऊंचा करेगी, अर मैं उसका भरोसा नू तोड़ के चली जाऊं। काल नै वो मेरे तै पूछेगा कि बेटी, मन्नै के गलत करा था जो तै मन्नै नू छोड़ के चली गई, फिर मैं के जवाब देऊंगी उसती? फेर इब अपने प्यार का के? मन्नै तू भी पसंद सै, लेकिन यो तरीका गलत सै। मैं नू बापू का भरोसा तोड़ के कोन जा सकती। जिसने मेरे ती सपने दिखाए, मैं उस्से के सपने तोड़ के चली जाऊं। यो प्यार सै के स्वार्थ? अगर तू मन्नै सच में चाहवै सै, तो तू नू भी समझेगा, प्यार भागण का नाम कोनी, प्यार हिम्मत तै सच बोलण का नाम सै। मैं तेरे गैल आज कोनी जाती। पहले मैं बाबू का सिर गर्व तै ऊंचा करूंगी अर फेर अपनी जिंदगी के फैसले लेऊंगी।